वर सुन्दर नवघन तमाल जगति तल करवा प्रगट्या परम दयाल श्रीपुरुषोत्तम स्वतंत्र क्रीडा लीला द्विजतनुधारी सात दिवस वासव धारो वासववृष्टिनिवारि ते प्रगट्यानु कारण कहिये जो सुरता मन आणो करोह करो विनन्ति पोता नो करी जानो ्याकरूप अद्वैत ब्रह्म जे ते जो मय कहवाय आर्य अधिकारी मुनि जन ते माहे लय थाय अक्षर आदि अखण्ड अनुपम उपमा कही न जाय अस्ति वस्तु को कोमणि बोले निगम नेति नेति गाय निर्गुण नो निर्देश अटपटो रसनाशी पेरे कहिए रूप वर्ण वपु पदारथ त्या एको नवलही पुरुषोत्तमगा लीला चल विहार ब्रह्म ने मुक्ति मार्गी स्वप्ने नहीं व्यवहार क्या श्री श्रीवृन्दावन आदय चरदरेणु शरद रेणु बहुवेश वनदेवी पद कुम मुख सुख परसेरङ्गविशेष ज्या सरिता चामी गण उभय बद्ध पान कमल कुमुद नानाली सुन्दर मधुर करे त्यागान मालती मल्लिका विविध कुसुम मकरंद शीतल पवन झकोरे लहरि पर अति आनन्द पद्मराग मरकत मणि स्वात श्री गोवर्धन सोहे ब्रह्मा रुद्र्या कौण बापडा हरि मन मोहे नाना पक्षिनी शब्द माधुरी शोभाणो नहि पार विविध प्रकार जुजवा कहता ग्रन्थ थाय विस्तार ्यामाशदल नैन सुन्दरि जूत तणो पार अनेक रास मंडल रचना रचि हेले श्रीनन्द कुमार पेरे नित्य नवलीली घोषवाध्य जंकार अङ्गेद मकर मोहा मधुपकरे गुजार प्रभु प्रभुने मन इच्छा उपनी यशथा वा विस्तार अधिकारी पागे वाणी नहीं कोने उचार सृष्टि निपणी अति सुन्दर ब्रह्माण्ड चौदलोक नावै चित्रे भूमण्डल नवखण्ड पर व्यक्ति करेवा ते द्विधा प्रकार दैवी आसूरी बेउपजावी उपजावि प्रभु करी विचार भक्ति सुन्दरि ने दासी। ै मूर्त प्रगतावी ते पहली नख शिख सुभगा श्रीहरि मन भावी कटाक्षे कुक्षर मा उपन्यासत्वनन्त भक्तिलीन कुवासौ भगी ते वैष्णव गुणवन्त पन्या माया माथयालीन कर्म जड आसुर अन्य उपासक भजन तिहीन एणी प्रकार सृष्टिद्विधा गुण मिश्रित चाली जाय भक्ति मर्गी जीव स्वतंत्र केवल भक् न श्रीपुरुषोत्तमे वळी विचार्यु हवे प्रकार शो करिये मारि सेवा अने कथारस निरूपवातनु धरिये भक्त जीवना भाग्यविस्तर्या इच्छाकरिहरिसार तेणे हे ते आपोपे प्रगट्या श्री वल्लभराजकुमार पूर्णगम श्री लक्ष्मण सुत पुरुषोत्तम श्री विठ्ठलनात् श्री गोकुल मा प्रग पधार्या स्वजन कीधानात् बन्धुश्री विठ्ठलवर नवघनश्यामतमाल जगती तल करवा प्रग्या परम दयाल